एक ॿी अहम ख़बर खां खे आगाह कयूं पिया जिना पोस्ट ग्रेजुएट सेंटर जे सूबे ॾांहुं मुंतक़िली बाबति जवाब तलब कयो वियो आहे। सिंध हाई कोर्ट में जिना पोस्ट ग्रेजुएट सेंटर जे सूबे ॾांहुं मुंतक़िली ख़िलाफ़ दरख़्वास्त जी ॿुधणी वफ़ाक़ ऐं सूबे में तकरार सबबि मुलाज़िमनि खे मुश्किलातूं पेश अचनि पयूं। दरख़्वास्त में मौक़िफ़ अख़्तियार कयो वियो त 18हीं तरमीम खां पोइ जिना अस्पताल सिंध हुकूमत हवाले नथी थी सघे। सुप्रीम कोर्ट जे हुकुम ते जिना अस्पताल खे वफ़ाक़ हवाले करण जो हुकुम ॾिनो वञे। अदालत फौरी ॿुधणी जी दरख़्वास्त मंज़ूर करे वरिती। वफ़ाक़ ऐं सिंध सरकार खां 4 हफ़्तनि में जवाब तलब कयो वियो आहे। जिना पोस्ट ग्रेजुएट सेंटर जे सूबे ॾांहुं मुंतक़िली बाबति जवाब तलब कयो वियो आहे। सिंध हाई कोर्ट में जिना पोस्ट ग्रेजुएट सेंटर जे सूबे ॾांहुं मुंतक़िली ख़िलाफ़ दरख़्वास्त जी ॿुधणी थी आहे। तफ़सील मालूम कंदासीं आवाज़ में जे रिपोर्टर ज़ुल्फी चांडियो खां। जी ज़ुल्फी, कहिड़ा तफ़सील आहिनि ॿुधणी जे हवाले सां आगाह कजो। अॼु जना पोस्ट ग्रेजुएट सेंटर जी वफ़ाक़ खां सूबे ॾांहुं मुंतक़िली वारो मामिलो अदालत दरख़्वास्त ते फौरी ॿुधणी जी दरख़्वास्त मंज़ूर करे वरिती आहे। अदालत हुकूमत वफ़ाक़ ऐं 3 खां 4 हफ़्तनि जवाब तलब करे वरितो आहे। दरख़्वास्तदार जे वकील चयो त ॿिनि इदारनि में तकरार आहे, मुलाज़िमनि खे मुश्किलातूं दरपेश आहिनि। अदालत चयो दरख़्वास्त ते फौरी ॿुधणी लाइ नोटिस जारी कयो वियो आहे। जवाब अचण ॾियो, अदालत कानून मूजिबि फ़ैसिलो कंदी। सुप्रीम कोर्ट 2019 में जना अस्पताल के वफ़ाक़ हवाले न कयो हुयो। डॉक्टरनि ऐं मेडिकल स्टाफ जी दरख़्वास्त में इहो ॼाणायो वियो आहे। सुप्रीम कोर्ट हुकुम ॾिनो हुयो त 18हीं तरमीम खां पोइ जना अस्पताल सिंध हुकूमत जे हवाले नथी थी सघे। मुलाज़िमनि जो दरख़्वास्त में इहो मौक़ुफ़ हुयो। GPMC हिकु पोस्ट ग्रेजुएट तिबी ऐं तहक़ीक़ी इदारो आहे जंहिंमें हाई कोर्ट जे हुकमनि जी उबतड़ फेडरल पब्लिक सर्विस जे मुलाज़िमत नॉन कमीशन ऑफिसर मुक़रर कया पिया वञनि। मुलाज़िमनि जो चवणु हुयो सिंध हुकूमत मुख़्तलिफ़ खातनि में रिटायर्ड नॉन कमीशन ऑफिसरनि खे मुक़रर करे रही आहे। GPMC जे असुल मुलाज़िमनि जा हक़ खसिया पिया वञनि, प्रमोशन बंदि कयो पियो वञनि। मुलाज़िमनि जो इहो मौक़ुफ़ हुयो। जना अस्पताल में टीचिंग फैकल्टी जे नाले ते मुलाज़िमनि मथां नई बाडी आणणु चाहिनि था। सुप्रीम कोर्ट जे हुकुम ते जना अस्पताल खे वफ़ाक़ हवाले करण जो हुकुम ॾिनो वञे। दरख़्वास्त में इहो ॼाणायो वियो आहे सिंध हुकूमत जे जना अस्पताल मुदाख़लत बंदि कई वञे। इहो मुतालबो आहे दरख़्वास्त गुज़ारनि जो। ठीक है, मुझी मेहरबानी ज़ुल्फी अपडेट करण जे लाइ।